सिंध जा सौदागर तोते लानत लख हजार। सिंध जा सौदागर तोते लानत लख हजार। सदियूं गुज़रियूं के न कयो ही ज़िलत जो वापार। स्वामी सिकंदर कासिम करड़ा अहमद शाह अब्दाली आया ठोकर खाई हलिया विया। बेटा कीअं थी वाली सिंध सुहारी सालिम रहंदी। कामिल ला एतबार सिंध जा सौदागर तोते लानत लख हजार। सैयद सामी सांडी आहे मुझी मिठड़ी बोली। पुटे तू पंहिंजी पाण संभालजे। मां उडली थई लोली भावको भेटाइजे जो त करी हां। कीअं कयई इकरार सिंध जा सौदागर तोते लानत लख हजार। ज़ाल ज़िबान ज़र कॾहिं आहिनि मर्दनि खां कसबा। सिंधी सूर्या साम्हूं थींदा पोइते कीअं न की पसबा। मर्द मुक़ाबिल मैदान ईंदा निकिरी थी निर्वार। सिंध जा सौदागर तोते लानत लख हजार। जीजन जैसी सांसिया में तैसी तू आजाद। तू जा मोहब्बत वारा मिठड़ा बोल सभिनि खे याद। मर्द उन्हीं में मरे शल मर्द उन्हीं में हूंदे मरे शल। जेको करे इनकार सिंध जा सौदागर तोते लानत लख हजार।